राम राम सा, देविका चौधरी चैनल माथे एक बार आपरो बड़ो स्वागत है। मारो नाम देविका चौधरी। तो आज आपां सर्दी रे मायने मेथी रे लाडू बनावां। तो मेथी रे लाडू गर्मियां रे मायने नी बनाणा चाहिए, ए सर्दी रे मायने बनाणा चाहिए, क्यों मेथी एक गरमाश है, तो इण वास्ते आपां सर्दी रे मायने खाणा चाहिए। गर्मी रे मायने खाओला तो मायने गरमाश वेला, तो आपणे फायदो नी, नुकसान है वेला। तो इण वास्ते आप सर्दी रे मायने खाणा चाहिए। इणूं आपणे कमर दर्द, गोडा और गंठिया बांधी वे तो वा भी ठीक हो जावे। तो इण वास्ते आपणे आ मेथी लाडू जरूर जीमणा चाहिए। मेन खास तो आदमी ने गंठिया रो, कमर दर्द, गोडा दुखता रेवे या हाथ पग दुखता रेवे तो वाने जरूर जीमणा चाहिए सर्दी रे मायने। तो सर्दी रे मायने अगर थे मारी विधि बणा जीमोला तो वाना स्वादिष्ट भी बणेला। एन मेथी कड़वाट है तो इण वास्ते खारी हिया करे, तो मेथी खराश मिटावण वास्ते मारी विधि बणा आराम जीमजो। तो इणी कड़वाट भी मिट जाला। ज्यूं मैं बताऊं उण विधि बणा जीमोला तो ना स्वादिष्ट बणेला। तो अब आपां मेथी रे लड्डू बनाणा शुरू करां। तो अस्ते थे देविका चौधरी चैनल माथे नया हो तो सब्सक्राइब कर घंटी रो बटन दबाई दीजो। तो आपने एक नए वीडियो रे हाथे बड़े मिलां। तो अब आपां शुरू करां मेथी रे लड्डू बनाणा। तो सामान रे बारे में बता दूं, काजू ले लिया, बादाम ले ली, गोटा ले लिया सूखोड़ा, गूंद ले लियो पाव, पाव धनिया, 1 किलो गुड़ ले लियो और पाव मेथी। तो मेथी बढ़िया आपां साफ कर लेणा, मायने कंकर वगैरह बिल्कुल नी राखणा चाहिए। और आधो किलो ले लिया आपां गोटा, यानी सूखा नारियल, 1 किलो घी ले लियो, पाव मेथी रे मायने 1 किलो घी लेवां जणे। तो अब इने मिक्सी ले ली, मिक्सी जार रे मायने इने पाव मेथी ने आपां पीस लां, यानी दलियो बणा लां, दरदरी पीस लां। तो एकदम मही मती पीजो, एकदम दरदरी पीजो, यानी दलियो है ज्यूं। तब मिक्सी जार मायने इने बढ़िया पीस लां। तब एक छानी ले ली मोटा छेद री, तो इनो आपां बढ़िया छान लेवां। जको कोई मोटी मोटी है, जको बाहर निकाल लेवां, अने उने पाछी पीस लेवां बड़े। तो अब इने छानी बढ़िया छान ली आपां मेथी, तो मोटी मोटी जको बाहर आएगी। तो देखो इण टाइप आपणे दलियो बनाणो है, ज्यूं आपणे लापसी रो दलियो है, उण टाइप आपणे इने मेथी ने पीसणी है। तो आपां इने बढ़िया पीस ली। तो अब आपां ले लां पाव मेथी लीवी, तो पाव आपणे दूध लेणो है। दूध ने एकदम गरम कर एन पाछो गुनगुनो दूध लेणो है, एकदम गरम मत लेजो। अब इण गुनगुना दूध रे मायने आपां इण मेथी ने बढ़िया भिगोई देवां। तो अबे सुबह री टाइम है, 8 बजी है, 8 बजे हूँ लगा, सुबह 8 बजे आपां भिगोई दी, तो दूसरे दिन पाछी इने तो एक 24 घंटा रे वास्ते आपां इने दूध रे मायने भिगोण छोड़ देवां, ताकि इनो खराश है जको पूरो खत्म हो जाई। तो मेथी देखो दूध रे मायने बढ़िया भिगोई दी, यानी इने एक ढक्कन लगाण माथे ढक देवां। तो आपां इने 24 घंटा रे वास्ते छोड़ दी। तो 24 घंटा आपां इने पाछी मेथी ने चेक कर ली। तो सब सामान रियो कने, काजू, बादाम, पीसीड़ धणा मैं पीस ले मिक्सी मायने, और आटो ले लियो गेहूं रो, 1 किलो गुड़ और कद्दूकस करन ले लिया मैं सूखा नारियल अन मेथी ने आपां चेक कर लां। तो मेथी एकदम जमियोड़ी है। तो अब इण खुरपा हूँ आपां इने चक्कियां काट दां और इने परात रे मायने बाहर निकाल देवां। 24 घंटा रे मायने आ मेथी बढ़िया भींजन फुलीज गई। तो अब इने आपां बाहर काढ़ ली। अब इने हाथ हूँ आपां पाछो दलियो है ज्यूं करां, यानी इनी गांठा वगैरह नी रहनी चाहिए, गुठली वगैरह। एकदम पाछी इने दोनों हाथों में आपां इने दलियो है ज्यूं कर दी, एकदम खिली खिली ज्यूं कर देनी, जको आपां घी रे मायने होरी भूंजां। तो इने हाथ हूँ आपां पूरी सही कर दी, जमियोड़ी है जको इने एक हिरकी बिखेर दी आपां। तो देखो यूं करना आपणे दलियो है ज्यूं। तो अब गैस चालू कर दां, माथे कढ़ाई रख दां, कढ़ाई रे मायने घाल दां घी। तो घी घाल सिर्फ आपां पाव भरियो, इण मायने आपां बनावां गूंद रा फूला। तो गूंद रा फूला थाने मैं तीन तरह रा बताऊंला। तो अगर थे तीन तरह रा गूंद रा फूला बनावाला तो ए लड्डू इतना स्वादिष्ट वेला कि एक बार नहीं थे बार बार आ मेथी रा लड्डू बना जीमोला। तो अब इण मायने घाल दियो गूंद, गूंद रा बढ़िया फूला रहेगा। तो अब इने एक बर्तन में बाहर निकाल दां। तो गूंद रा फूला वास्ते थे घी ने फुल गरम राखजो, जणे आपणे गूंद रा फूला बढ़िया बणेला, नहीं तो दांता रे चिपेला। तो इण वास्ते घी ने पूरो तेज राख अन पछे तो फूला बाहर काढ़ लिया। अब इण मायने घाल दां पाव भरियो घी और अब इण मायने लेवां आपां एक पाव आटो गेवां रो, गेवां रा आटा ने आपां सुनहरो होए जिते इने भूनां, तो इने बढ़िया सेक लेवां आटा ने घी रे मायने। तो एक पाव आटो लीजो, एक पाव मेथी है तो एक पाव आपां आटो लेवां, बाकी आपणे सामान है जी लालो ड्राई फ्रूट। अन अगर हालो आटो घालोला तो मेथी रो स्वाद ही खत्म हो जावेला। तो अब मैं इण मायने लड्डू बनाऊं। तो आपां इने सुनहरो कलर है जिते भूंजां, तो लगभग माने 10 एक मिनट रहेगा इने आटा ने भूंजता ने। तो अब मैं ले लियो हूँ अध बिचलो गूंद, यानी तीन तरह रा, एक तो लिए मैं मोटा मोटा वाना फुल्ला बना लिया, अब इण मायने है बारीक बारीक गूंद। ओ देखो हाय मयो मयो। अब इने आपां फुल्ला बणावां, जणे फुल्ला बणी इणूं ही छोटा। तो अब इण मायने आटा रे मायने घाल दां, क्यों आटो अपणे सिके इण वास्ते, इण भेळा अपणे और फुल्ला बण जाई। तो देखो धीरे धीरे फुल्ला बणन ढूका है गूंद रा। अन एक गूंद ले लियो आपां बढ़िया पेस अन आटा टाइप, उणरा भी आपां गूंद रा फुल्ला बणावां। तो गूंद रा फुल्ला देखो बणन तैयार हैगा। एक फुल्ला अपणे साइड रे मायने पड़िया है, अने दूसरा अपणे गेहूं रे आटा रे मायने फुल्ला बणन तैयार हैगा है। तो अबे लेवां आपां पीस्योड़ो गूंद और आधो किलो गूंद हो, इणमें तीन तरह मैं फुल्ला बणाया हूँ, तीन तरीका हूँ। तो अब इण मायने पीस्योड़ो ले लां पाव गूंद। अब इने हमें धीरे धीरे अपणे आटा रे मायने सिकन फुल्ला बण जाई, जणा अपणे मेथी रा लाडू इतना स्वादिष्ट है कि खावता खावता हैंग आगा ही नी रेवेला। एन जको भी आ रेसिपी देखन बणावेला तो आपने जरूर पसंद आवेला। एन इने मेथी रा लड्डू भी है ना स्वादिष्ट रेवेला। तो अबे एक ठाव रे मायने आटो बढ़िया सीगो, सुनहरो कलर हेगो है, यानी सुगंध आवण ढूकी, तो आपां एक ठाव रे मायने बाहर काढ लियो। अब इण मायने घाल आपां पाव एक घी और, तो घी ने 1 किला घी ने मैं चार भाग रे मायने लियो हूँ, पाव पाव। अब इण मायने आपां फरकी करोड़ी मेथी, फ्राई करोड़ी मेथी ले लां। दूध रे मायने भिगोई दी 24 घंटा रे वास्ते। 24 घंटा होई ने पाछे आपां हाथों एक एक करन इने फ्राई कर ली, ताकि अपणे घी रे मायने होरी भूना। तो अब इने मेथी ने घाल दां। दूध रे मायने पहला मैं भिगोई 24 घंटा रे वास्ते। दूध रे मायने भिगोणो काई अपणी इने कड़वाहट खत्म हो जाई, एन लड्डू भी है ना स्वादिष्ट बणी। तो जीमो तो होरा जीमो, खारी नी लागे अपणा मेथी रे लड्डू। तो आपां घी रे मायने भूंजता मने 5 एक मिनट हेगा, तो धीरे धीरे घी छोड़न ढूको देखो, एन मेथी रो कलर ही थोड़ो चेंज होण ढूको। तो आपां इने थोड़ी 15-20 मिनट, लास्ट अपणे 20 मिनट तक भूंजणी है। तो बीच में यश भी आयगी गोदी रे मायने। और लार बैठी है दिवांशी। तो अपणे 20 मिनट हेगा ए मेथी ने भूंजता ने। अब इने आपां ठाव रे मायने बाहर काढ लां। तो बस सब आपां इण मायने मिक्स कर लां एक बर्तन मायने मेथी और अपणे आटो, गूंद वगैरह सब। तो ठाव रे मायने आपां इने बाहर काढ लां। अगर थाने मेथी रा लाडू पसंद आया तो मने कमेंट में जरूर बताइजो। अब इण मायने घाल दां आपां गूंद रा फुल्ला। तो फुल्ला थां देखियो वीडियो मायने तीन तरीका हूँ बणाया हूँ मैं लाडू रो स्वाद बढ़ावण वास्ते। अब इण मायने घाल दां पाव धाणा पीस्योड़ा। आखा धाणा मैं मिक्सी मायने पहला पीस लिया। अब इण मायने लियो मैं आधो किलो गोटा। तो गोटा ने थे अगर कूट बणाओ तो भी बढ़िया है, मिक्सी जार मायने पीसो तो उणूं भी बढ़िया है। तो मिक्सी जार मायने मैं पहला पीस लिया था गोटा ने, एन कद्दूकस करो तो भी बढ़िया। इण मायने ले लिया मैं काजू बादाम रो पाउडर बणान, थे थारे हिसाब घाल दीजो ज्यादा कम। तो आपां सबां ड्राई फ्रूट ने मिक्स कर लियो, आटा ने, मेथी ने। अब ले लां आपां कढ़ाई, कढ़ाई मायने घाल दियो पाव घी। अब इण घी रे मायने आपां बणावां गुड़ री पात। तो पात मैं ज्यूं बताऊं उण टाइप बणावोला तो मेथी लड्डू है ना स्वादिष्ट वेला। एन जीमता जीमता आगे ही नी रेवोला, एन इतना भी बढ़िया बणेला। जिको भी आप म्हारी वीडियो बणावोला, एन जिको भी आपरे हाथ रा लड्डू जीमेला, बे आपरी तारीफ ही करेला, एन बार बार आपरे कनूं बणाने जीमेला। तो आपां गुड़ री पात आपां सब इन बणाई दी। पहला गुड़ ने हाचो भोंगन में कर लेणो। तो गुड़ री पात गैस री आंच धीमे राखन बणावोला तो सही रेवेला, एन अगर आंच आंच राखियोला तो गुड़ री पात पड़ जावेला कड़ी, एन लड्डू है ना सही नी बणेला। तो धीमे आंच में सिर्फ 5 मिनट वास्ते इणमें गुड़ री पात बणाई दी। तो गुड़ री पात देख लो घणी कड़ी नी बणाणी है, सिर्फ गुड़ ने आपां ने एकदम चम्मच बढ़िया उल्टा चम्मच ने मयो करणो है। तो हमें ड्राई फ्रूट, आटो और मेथी ने सेकड़ी ने आपां सबां ने मिक्स कर लां। गूंद, मेथी और गोटा, आटो, तो आपां ने बढ़िया मिक्स कर लिया। अब इण मायने घाल आपां गुड़ री पात बणाई ओड़की, तो सबां ने आपां ने मिक्स कर लिया। अब इण मायने घाल दो गुड़ री पात, एन थे चाहो तो देसी शक्कर में ही बणा सको, पण गुड़ में बणावां तो सही रेवे अपणे वास्ते। तो गुड़ री पात आपां इण मायने घाल दां। तो मेथी लाडू थाने केड़ा लागे है, मने कमेंट में जरूर बताजो। एन आप क्या क्या गांव, क्या क्या देश रो देख रिया हो, वो भी मने जरूर कमेंट करजो। एन थाने मेथी लाडू है, कड़े की रेसिपी लागी है, वो भी मने जरूर बताजो। आपरा कमेंट पढ़ पढ़न मने भी खुशी मिले, तो आप मने सपोर्ट करता रहिजो। एन आपरो आशीर्वाद म्हारे ऊपर राखजो जरूर। तो आपां सब री गुड़ री पात आपां मिक्स कर ली। तो आपां एक जीव कर लियो पूरो ही। अब इने खुरपा ने आपां हाथ ऊं फूंच ने एक साइड में रख दां, इने साफ कर लियो, एक साइड में रख दां। अब आपां इने दोनों हाथों लड्डू बनाना शुरू कर दां। तो मेथी रो लड्डू खाणो काई के आपणे गंठिया रोग, कमर दर्द, घुटना, पैर दर्द, तो वे आपणा दुखणा बंद हो जावे। तो इन वास्ते आपणे मेथी रा लड्डू खाणा चाहिए। एन सर्दी रे मायने खावोला तो सब भी फायदो रेवेला। एन मेथी रा लड्डू खावो उन टाइम रे एक बात रो जरूर ध्यान राखजो, खाटी छाछ या दही या तेल री चीजां तलियोड़ी वे भी नी खाणी चाहिए। अगर थे खाटी छाछ, दही एन तेल री तलियोड़ी चीजां खाई ली तो शरीर मायने एलर्जी रेवेला, एन शरीर मायने भी नुकसान पुगेला। तो इन वास्ते थे आन चीजां दूर रहीजो, एन धूप रे मायने घणा मत जाइजो, नी तो शरीर मायने एलर्जी और शरीर मायने फुंसिया रेवण ढूक जावेला। तो लो सा, मेथी रा लड्डू बणन तैयार है। लड्डू थाने कड़ाक लगा है, मने कमेंट में जरूर बताइजो। अगर थाने मेथी रा लड्डू री रेसिपी पसंद आई है तो इने लाइक एंड शेयर कर दियो, एंड इने ज्यादा से ज्यादा शेयर करजो ताकि हर बहन बेटी घरे बणा एन आपरे बूढ़ा माँ बापा ने जिमा सके, एन वाने कोई गंठिया रोग या कमर दर्द, पैर दर्द, घुटना दर्द होने रेवे तो वाने जरूर जिमाना चाहिए। तो अगर थाने मेथी लाडू री रेसिपी पसंद आई है तो इने लाइक शेयर कर दीजो। एन आज तक देविका चौधरी चैनल माथे नया हो तो सब्सक्राइब कर घंटी वाला बटन दबा दीजो ताकि आपां एक नवे वीडियो हाथे भळे मिलां। तो लड्डू अना स्वादिष्ट बणिया है, अना बढ़िया बणिया है। तो मेथी लड्डू खावणा में अना बढ़िया रिया करे, तो इन वास्ते सर्दी में जीमना चाहिए। एंड जिन टाइम आप मेथी रा लड्डू जीमो, उन टाइम आप एक तो खटाई नी खाणी चाहिए और तलियोड़ी चीजां नी खाणी चाहिए। इनु आपणे तलियोड़ी चीजां और खटाई जीमा जने शरीर मायने एलर्जी हुया करे और फुंसी वगैरह हो जावे, तो इन वास्ते इनु आपणे दूर रहना चाहिए। एंड गर्मी रे मायने, धूप रे मायने बाहर नी जाना चाहिए, तो घर में ही रहना चाहिए। और ठंडा और गर्म रे मायने हाथ नी धोना चाहिए, तो इन वास्ते अण चीजों रो जरूर ध्यान राखजो। तो अगर थाने लाडू री रेसिपी पसंद आई है तो इने सब्सक्राइब कर घंटी वाला बटन दबाजो। तो आपां ये रेसिपी हाथे भळे मिलां, जब तक राम राम सा।